ये साल छत्तीसगढ़ ले 86 लाख मीट्रिक टन चावल खरीदही केंद्र सरकार। केंद्र ह राज्य ल कस्टम मिलिंग बर भेजिस सहमति पत्र, जेला लेके सीएम भूपेश कहिस, जब हम झोली फैला के गए रहेन, तब नइ खरीदिस हमार चावल, अब जरूरत पड़े म लिहिस फैसला। कवर्धा पंडरिया विधानसभा के ग्राम दसरंगपुर म 125 कांग्रेस कार्यकर्ता मन थामिस भाजपा के दामन। भाजपा जिला अध्यक्ष अउ पूर्व विधायक अशोक साहू ह सब्बो ल दिलाइस बीजेपी के सदस्यता। छत्तीसगढ़ म लगातार ट्रेन मन के कैंसिल होय के बाद दूसर गाड़ी मन म यात्री मन के बाढ़िस दबाव, जेखर कारण यात्री मन ल नइ मिलत हे कंफर्म बर्थ। रेल प्रशासन ह अब यात्री मन ल राहत देत हुए छह ट्रेन म एक्स्ट्रा कोच लगाए के जारी करिस आदेश। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह कोपलवाड़ी मामला म वित्त अउ समाज कल्याण विभाग के सचिव ले शपथ पत्र के साथ 22 अगस्त तक मांगिस जवाब। अब तक अउ वर्तमान म लइकन के स्थिति ल लेके मांगिस जानकारी। छत्तीसगढ़ के बहुचर्चित हिस्ट्री शीटर संजू त्रिपाठी हत्याकांड म फरार एक शूटर ल करे गइस गिरफ्तार। आरोपी ह हत्याकांड म मुख्य आरोपी कपिल त्रिपाठी ल पिस्टल अउ कारतूस कराए रहिस उपलब्ध। अब तक 21 आरोपी मन ल पुलिस कर चुके हे गिरफ्तार, जबकि तीन शूटर अभी भी हे फरार। गुरुवार रात रायपुर के जय स्तंभ चौक स्थित मल्टी लेवल पार्किंग कॉम्प्लेक्स कना युवक ऊपर चाकू ले ताबड़तोड़ वार कर बदमाश करिस लहूलुहान। काफी देर तक सड़क म तड़पत रहिस युवक, लेकिन तमाशबीन बने रहिस भीड़। बाद म युवक ल अस्पताल म कराए गइस भर्ती। कोरबा सिविल लाइन थाना क्षेत्र के खबरा भट्ठा म एक व्यापारी ह घर म फांसी लगा के करिस आत्महत्या। कर्ज ले परेशान होके व्यवसायी ह उठाइस घातक कदम। परिजन मन बैंक प्रबंधन ऊपर पैसा बर दबाव बनाए के लगाइस आरोप। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। गौरेला पेंड्रा मरवाही म कार म घुमाए के बहाना तीन आरोपी मन महिला ले करिन सामूहिक दुष्कर्म। आरोपी मन जंगल म ले जाके घटना ल दिहिन अंजाम। पुलिस ह मामला म धनौली निवासी धनजीत चंद्रा, ठीकड़ी गांव के दू आरोपी प्रदीप चंद्रा अउ ताराचंद ल करे हे गिरफ्तार। छत्तीसगढ़ म लगातार बारिश के बाद अब मानसून ऊपर लगिस ब्रेक। राजधानी रायपुर समेत कई जिला म तेज धूप अउ उमस के वजह से लोगन हे परेशान। सरगुजा संभाग के कुछ जिला म आज पड़ सकत हे बौछार।